بسم الله الرحمن الرحيم. अदा रबन जी अदा अॼु अहिड़ो गीत ॿुधा असल दिलि ठरी पवे। हा दा रबन अॼु दिलि उदास आहे ऐं अहिड़ो गानो ॿुधा जो दिलि ॾी ठरी पए। हा दा तव्हां दोस्तनि जी जो या मर्ज़ी आहे त ॿुधो हाणे। मन में का ख़ुशी न आहे ही बि का ज़िंदगी आहे, पंहिंजी ज़िंदगी ज़िंदगी न आहे ही बि का ज़िंदगी आहे। ॿुधजो हाणे। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में, ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में बिही न वञे दिलि जी धड़कन। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। तूं जूं यादूं, तूं जूं यादूं, तूं जूं यादूं, तूं जूं यादूं, तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। तस्वीरूं तहरीरूं वितरजी खे ॾींहंनि जीरूं। तस्वीरूं तहरीरूं वितरजी खे ॾींहंनि जीरूं। घाव गहरा नथा भरजनि, तूं जूं यादूं नथियूं विसरनि। घाव गहरा नथा भरजनि, तूं जूं यादूं नथियूं विसरनि। ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में, ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में बिही न वञे दिलि जी धड़कन। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। पेरनि जा पेचरनि ते नाम निशान विया मिटिजी। पेरनि जा पेचरनि ते नाम निशान विया मिटिजी। गुलाबनि जा गुल मुरझनि, तूं जूं यादूं नथियूं विसरनि। गुलाबनि जा गुल मुरझनि, तूं जूं यादूं नथियूं विसरनि। ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में, ॾिसंदे ॾिसंदे राहुनि में बिही न वञे दिलि जी धड़कन। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। तूं जूं यादूं नथियूं विसरनि, मुंहिंजे दिलि मां नथियूं निकिरनि। यार रबन तुंहिंजी आवाज़ में केॾो न सुरूर आहे। बसि यार क़िस्मत जो खेल आहे, ग़रीब थी पियो आहीं। जेकॾहिं तूं हूंदे वारो हुजे हा त अॼु तूं बि वॾो फ़नकार थी हूंदी। हा यार रबन तोखे सिर्फ़ु गुरबत मारियो आहे, न तुंहिंजी आवाज़ में जेको मिठास आहे तूं माशाअल्लाह लाइ किथे पुॼी वञे। हा यार दोस्त आहियो, दिलि सां दुआ कयो, इनशा अल्लाह ताला अला कंदो त ज़रूरु हिकु ॾींहुं फ़नकार थींदुसि। पोइ सहारो मूंखे बि मिली वेंदो। हा यार उथो, हाणे सिजु लही वियो आहे, शाम थी वई आहे, माल कदो त हलूं घर ॾे। अदा रबन उथो, वरी सुभाणे महफ़िल कंदासीं। तव्हां हीअं कयो, मुंहिंजो माल काए हलो, मूंखे हट ते वञिणो आहे, कुझु सीधो वठिणो आहे। यार ठीकु आहे, पोइ परियां मुंहिंजे लाइ का शइ वठी अचिजां।
धीरज पुट शाम थी वई आहे जल्दी कर कमु लाहे वठ जो तो शफ़ीक पुट अचे मानी पचाए वठ अधी ॾाढी उंज लॻी आहे पाणी त प्यार पुट अॼु कमदार आयो हो छा पियो चए बाबा कमदार पुट कमदार चए पियो त सुभाणे वॾेरे जी थ्रेशर जी वंगार आहे शफ़ीक खे चओ त अची कमु कराए थ्रेशर में त पोइ बाबा तव्हां छा चइसि त मां त परेशान थी वियुसि मां त बीमार आहियां मां त को कमु करे कोन थो सघां मजबूरी आहे तूं वञ न बाबा जे आऊं वयसि त पुठियां ॿकरियूं बुख मरी वेंदियूं पुट कमदार चए थो त असांजो हारपो बि नथा कयो असां तव्हांखे औखी सौखीअ में कमु था अचूं कमु न कंदव त मजबूरनि असांखे तव्हांखे हितां लॾाइणो पवंदो पुट तूं वञी वॾेरे जी वंगार वही अचु त वॾेरो असांखे लॾाए छॾींदो हितां पोइ असां ॾाढा दरपदर थींदासीं पर बाबा इहो त सरासर ज़ुल्म आहे खेसि इहो सभु कुझु कीअं थो करे सघे असांखे छो लॾाईंदो अदा आऊं सुभाणे वेंदसि माल सां तव्हां सुभाणे वञी वॾेरे जी वंगार तां थी अचिजो बाबा इहो सुठो कोन थो लॻे पर जे तव्हां चओ था त मां वॾेरनि जे वंगार ते वेंदुसि ॾे ख़बर ज़ीनत अॼु माल सां तूं आई शफ़ीका ॾे वियो अदा शफ़ीक वॾेरनि जे वंगार ते वियो आहे अलाए कॾहिं जान छुटंदी इन ज़ालमनि जी वंगारनि मां ग़रीब आहियूं न उन करे त असांजे मथां हुकुमरान आहे पर छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे तूं मूंखे इहो ॿुधा त केॾांहुं थो वञी बसि आयोसि तुंहिंजे दीदार लाइ त उहो नसीबु थियो अमीर जेकॾहिं एॾी सिक थी लॻई त पंहिंजे माइटनि खे छो कोन थो मोकिली सिर्फ़ु फ़सुल लाइ पंहिंजी धूमधाम सां शादी थींदी जाफ़र ख़ान ही असांजे ॻोठ में गुलाब जो गुल किथां आयो आहे अदा ही मीरल जी धी ऐं शफ़ीक धनार जी भेण आहे ये त वाह जी शइ आहे दिलि त चए थी हिन सां प्यार जा पेच पाइजनि वॾेरा ही कहिड़ी शराफ़त आहे तव्हां मुंहिंजो रस्तो छो रोकियो आहे हे छोकिरे तो कंहिंजी इजाज़त सां मुंहिंजे ज़मीननि ते घुमंदी पई वरिती कुॾंदी पई वरिती वॾेरा मूंखे ख़बर आहे त ही ज़मीन तव्हांजी आहे पर असां तव्हांजा बच्चा आहियूं ॾाढी सियाणी आहीं तूं चाहीं त हिन मुंहिंजी जागीर जी मालिक थी सघे थी छा मतिलबु रेस मूं सम्झो कोन हूं त वॾी सियाणी आहे पर तव्हांजी ॻाल्हि सम्झे ई नथी रेस ही कहिड़ी शराफ़त आहे तव्हां असांजे नंगनि सां पिया ॻाल्हायो असां हिन ॻोठ जा मालिक आहियूं जेकॾहिं कंहिंसां ॿ लफ़्ज़ ॻाल्हाए छॾियासीं त छा थी पियो तव्हां भला ॿियो करे बि छा था सघो वॾेरा
वॾेरा त ॻोठ जे न्याणियुनि जी छपर छाम हूंदा आहिनि। तव्हां कहिड़ा वॾेरा आहियो जो ॻोठ जे न्याणियुनि में बुरी नज़र था विझो? ज़बान संभाले ॻाल्हाए, फात गाड़ा छोरा। रेस, तव्हां हिन ॻोठ जा वाहिद शख़्स आहियो जंहिं ॻोठ जे न्याणीअ जी रस्ता रोक कई आहे। बस हाणे बस छपो, खणी गाड़ी न आण। असां हलूं था। अजी मां तव्हांखे केतिरो चयो त मां वॾेरनि जे वंगार ते कोन थो वञा, पर तव्हां तो ऐं बाबा मुंहिंजी हिक बि कोन ॿुधी, ॾिठई न इन टरड़े वॾेरे जी अखि। हाणे हल त हलो। अदा छा ॻाल्हि आहे, तव्हां काफ़ी देर खां सोचनि में गुम आहियो। मां त इन छोरे शफ़ीक जो थो सोचां, जंहिं असांजी सरेआम बेइज़ती कई आहे। हा बाबा, इन छोरे छपड़ू खे ॾियो मलणी लिकी लिकी। कमदार, लिकी लिकी न, पर सरेआम इन सां कबो। पर मूंखे कुझु सोचण ॾे। हा अदा, कमु अहिड़ो कबो जो नाग बि मरे ऐं लठ बि बचे। बाबला, तव्हां मीरल खां छोरी जो संग घुरो लिकी लिकी। चाल अहिड़ी चलणी पवंदी जो हू मजबूर थी मुंहिंजे कदमनि में किरनि। पोइ छोरीअ जो संग वठी ऐं पंहिंजे बेइज़तीअ जो बदिलो शफ़ीक खां वठंदुसि। यार शफ़ीक, हथु करे छॾी आवां। माल असांखे ॾियां, असां न चारियूं छा जो तो न्याणी खे जंग में मोकिले छॾियो अथई। शफ़ीक यार, रबन सही थो चवे, तव्हां इहो सफ़ा ग़लति कयो आहे। तव्हांखे न्याणीअ खे न आहे छॾिणो। हा दा रबन, जेको थियो थी वियो। मां पंहिंजी ग़लती तस्लीम कयां थो। बसि यार हाणे माफ़ी थी वियो। हा यार, तोखे माफ़ कयो तूं। रबन यार हाणे सुठो गानो ॿुधाए ख़ुशी आहे। हाँ यार, वेहो इन ख़ुशी में तव्हांखे गीत ॿुधायां। एॾो मोखां जे तूं वञी थो परे, एॾो मोखां जे तूं वञी थो परे, हिते मुंहिंजी मिठा किथे थी सरे। एॾो मोखां जे तूं वञी थो परे, हिते मुंहिंजी मिठा किथे थी सरे। प्यार तुंहिंजो तो कीअं विसारे सघां, प्यार तुंहिंजो तो कीअं विसारे सघां। तुंहिंजी चाहत छॾियो चरियो आ करे, तुंहिंजी चाहत छॾियो चरियो आ करे, हिते मुंहिंजी मिठा किथे थी सरे। एॾो मोखां जे तूं वञी थो परे, जे रुठल आहीं तोखे परे चाहियां, जे रुठल आहीं तोखे परे चाहियां। दंड डोह ॾियां मां तोखे भरे, दंड डोह ॾियां मां तोखे भरे।
ॾिठा किथे थी सरे प्यार केरु आहे नौजवान? तुंहिंजे आवाज़ में हेॾो दर्द समायल आहे। रईस, मुंहिंजो नालो रबन आहे। मूंखे नंढे हूंदे खां ई तमामु घणा ॾुख मिलिया आहिनि ऐं हीअ आवाज़ मुंहिंजे अंदर जो आवाज़ आहे। जेकॾहिं तोखे वठी हलां कंहिं सुठे उस्ताद खां सिखिया ॾियारियां तूं तमामु सुठो फनकार साबित थींदे। छा तूं मूंसां गॾु हलंदे? हा हा रईस, मां तव्हां सां गॾु बिल्कुलु हलंदुसि, पर मुंहिंजो माल त बुख मरी वेंदो। रबन भाउ, असां वेठा आहियूं न, तुंहिंजो माल असां पाण चाहींदासीं। भले रईस रबन तूं वञ भले, असांजो दुआऊं तोसां गॾु आहिनि। हा हा यार, तव्हां जहिड़ा दोस्त त अलाह हर कंहिंखे ॾे। भाया तो हुन जो बकरो रोलियो, रईस जी पनी रोली, मुंह चित मुर्गो रनी रोल, मुंह चित मुर्गो रनी रोल। छा चई? जीनत तूं जी मुंहिंजी जोड़ी चंड ऐं सितारनि जे मिसाल आहे। तुंहिंजो मुंहिंजो जोड़ त मालिक साईं ज़मीन ते मिलायो आहे। हूअं बि त मां तुंहिंजी मंगा आहियां। हल कुड़ी, छा मूंसां एतिरी मोहबत कंदी? अमीर, तोखे मुंहिंजे प्यार जी कहिड़ी ख़बर? तूं त मुंहिंजे ख्वाबनि में समायल आहीं। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी, ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। माण्हू तो आहीं भलो, माण्हू तो आहीं भलो, क़िस्मत सां आहीं मिलियो। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी, ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। माण्हू तो आहीं भलो, माण्हू तो आहीं भलो, क़िस्मत सां आहीं मिलियो। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी, ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। जॾो सोहणो हसीन आहीं मिठा, वफ़ा बि एॾी मूंसां यार तूं कजां। जॾो सोहणो हसीन आहीं मिठा, वफ़ा बि एॾी मूंसां यार तूं कजां। मिली तूं यार वे भाग आहे मुंहिंजो खुलियो, मिली तूं यार वे भाग आहे मुंहिंजो खुलियो। माण्हू तूं आहीं भलो, माण्हू तूं आहीं भलो, क़िस्मत सां आहीं मिलियो। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी, ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। तोखे धड़कन में मुंह समाए छॾियो, तोखे दिल में आमूं लिकाए छॾियो। तोखे धड़कन में मुंह समाए छॾियो,
तोखे दिल में अमूल काए छॾियो सचा थी ख्वाब वञन मूंखे तूं पाराए छलो सचा थी ख्वाब वञन मूंखे तूं पाराए छलो माण्हू तूं आहीं भलो माण्हू तूं आहीं भलो क़िस्मत सां आहीं मिलियो ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी मुझी इन्फॉर्मेशन मुताबिक कानून दाड़ल हिते ही गुजरंदो सर तव्हां गुज़रियो त बचंदो ई कोन सिपाही खानो ही खानो जा साथी वञनि पिया अच रबन ही था मुझे औताद हिते तव्हांखे का तकलीफ़ कोन पहुचंदी तोला उस्ताद में घुराईंदुसि तोखे राग जी सिख्या बि ॾियारींदुसि ऐं कराची स्टूडियो में तुंहिंजी एल्बम कैसेट में रिकॉर्ड कराईंदुसि उस्ताद यूसुफ बाजे वारे खे घुरायां उहो तोखे राग जी सिख्या बि ॾींदो इंशाअल्लाह तोखे तयारु कंदो जी रईस महिरबानी लख थोरा वॾा एहसान तव्हांजा ग़रीब ते वॾा थोरा कया अथव लख एहसान महिरबानी मां बि तुंहिंजो बंदोबस्तु कंदुसि खाधे पीते जो शफीक पुट ॾे हाल वॾियूं तयारियूं लॻी पयूं आहिनि हाँ बाबा अॼु त मुंहिंजो भाउ ॾाढो ख़ुशि आहे ऐं मां चवां थी शर सदाईं ईअं ख़ुशि हुजे ओ मुंहिंजा मिठड़ा बाबा ओ मुंहिंजी मिठड़ी अदी अॼु मुंहिंजे यार रबन जी महफ़िल आहे मां ओॾां थो वञा पुट वञी थो त भली वञ पर ख़्याल सां वञिजां माहौल ॾाढो गरम लॻो पियो आहे अरे बाबा वैसे अनवर जो घोट को ॿाहिरि मुल्क में कोन्हे हिते ई आहे पंहिंजे इलाइक़े में मां शाम ताईं मोटी ईंदुसि बाबा हाणे राज़ जो राणू आहे वञी थो त भली वञ पर पंहिंजो ख़्यालु रखजांइ पुट वो जेको वारा बोस्की वारा कपिड़ा आहिनि न उहे कढ हा दा मां हींअर ई तव्हांजा बोस्की वारा कपिड़ा कढी थी वठां त मां एतिरे में माल जे लाइ गाह करे अचां जो बिड़क कुची दई गोली खोपड़ी मां पार थी इंदई अरे केड़ा आई तू छो असांजे घर में खड़ियो आहे मां भागेलो आहियां मां पुलिस खां भगल आहियां ऐं मूंखे हिते पनाह घुर्जे अदा मां तव्हांखे हथ थी ॿधां तव्हां बाबा त बंदूक हटायो मूंखे पाक कलाम जो कसम असां तव्हांखे पनाह ॾियूं था छोकरी हिकिड़ी ॻाल्हि यादि रख मूंखे धोखो ॾियण जी कोशिशि कयव न ॾाढो पछताईंदो ॾाढो मां पाक कलाम जो कसम खयो आहे को बि मुस्लमान पाक कलाम जो कसम पूरो न आहे खणंदो तव्हां असां ते यकीन कयो वे ना वे पुट छुरी त खणी आ हिन जी गोली कढूं न त ही ख़राब थी वेंदी चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे मुरकणे भी तुझो मिठड़ा मुरकणे भी तुझो मिठड़ा केॾो लाजवाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे चेहरो तुझो
पर तुझी कयूं असूरत मुझी उदास दिल खे तुझी आहे ज़रूरत हैरान मुझ दिल पर तुझी कयो असूरत मुझी उदास दिल खे तुझी आहे ज़रूरत हर तमे मुझी यकीन में हर तमे मुझी यकीन में तुझो ई ख्वाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे मुरकणे बि तुझो मिठड़ा मुरकणे बि तुझो मिठड़ा केॾो लाजवाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे तुझे हुस्न मूं ते जादू अहिड़ो करे छॾियो आहे असर अलाए मूं ते कहिड़ो करे छॾियो आहे मुझे हुस्न मूं ते जादू अहिड़ो करे छॾियो आहे असर अलाए मूं ते कहिड़ो करे छॾियो आहे हर वक़्तु मूंखे पीतल हर वक़्तु मूंखे पीतल ॼण को शराब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे मुरकणे बि तुझो मिठड़ा मुरकणे बि तुझो मिठड़ा केॾो लाजवाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब आहे चेहरो तुझो गुलाबी ॼण को गुलाब कलाम जो मुझो पर्सनल शायर मोहतरम जनाब रईस अनवर अली भंगवार साहब इन कलाम जे लाइ ख़ासि फरमाइश शफी मोहन भंगवार जी अनवर ही भंगवार रोज़ करे दुआऊं तोखे ॾिसी वो प्यारा जग में दियां दुआऊं
बाबल साईं वॾो कमु ॾिसी आयो आहियां हिननि गुनाहगार अखियुनि सां लिकी लिकी। छा ॾिसी आए कमदार? साह में नथो मां पई। बाबल साईं चोरे शफ़ू ऐं मीरल वारनि धाड़ेलनि खे पता ॾिनी लिकी लिकी। ओ इते रखीस कमदार निभागा मस का कम जी गाल कई अथई। हा दादा हुननि धाड़ेल खे पनाह ॾिनी आहे पर हुननि खे केरु पनाह ॾींदो। वॾा वॾा असां हिन चोर शफ़ू खे मारण जा बहाना पिया ॻोल्हिया हाणे त वाह जो कमु थियो। हा भाई छा हिम्मत कयो लिकी लिकी। कमदार हाणे लिकी लिकी न हाणे जेको कुझु कबो सरेआम कबो। जे मूं हिननि खे टोटा न चबाया त मुंहिंजो नालो जाबर खान न आहे। जाबर खान साहब कहीं इज्जतदार के घर में ये ना अचबो। बिल्कुल इज्जतदार जे घर में ये ना है अचबो पर जिन घर में धाड़ेल रहन उन जे घर में इं ही अचबो आ। कमदार तुझो छा मकसद है? तासा धाड़ेलन जा पाथारीदार आयो। आयो साहब जे कॾहिं मूं ते यकीन नथो अचेव न साम्हूं रत जा इहे चुटा ॾिसो ॾिसो लिकी लिकी। हिते रत जे फुड़न जा निशान कीअं थिया? हा ॾिस इहो रत बाक़ी सेड़ जो आहे। चोर चोर है पुट। कोड़े के छॾियो बागीने के वठी हलो। हल अॻियां थी हल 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 बाबा हल। साहब साहब यो कहिड़ो ज़ुल्म आहे? बस हाणे बस। साहब इन जो कहिड़ो ॾोह आहे? असां कहिड़ो ॾोह कयो आहे? सिक्की वेंदो हाणे बकरा न करदो त सिक्की वेंदो तोरा से न कोई महफिल कराई यार कमदार चुप करे भी कहीं तो उस्तादन की मेहरबानी लख लाई खास थोड़ाई तो हमारा इस अनवर अली जो कमदारे मेहरबानी का तकलीफ मुझे तो साथ थी हुजे दे माफ कर जा यार एकड़ी का तकलीफ हो जाए तो बुधाए रोज मसाल मिलाई हो मैं बुधाए त खानू धाड़े जो अडो किथे आ? साहब बुधाए मुके का खबर ना है। तो के सब खबर आ कूड़ पियो गलाई तू मुसा। साहब मुके का खबर ना है यकीन कयो। इन जो मतलब तू ये ना बुधाई दे। साहब साहब ये केड़ो जुल्म ता कयो? ओड़ा कानून के पांचो कम करन दे छो मथे में ची सूर विदो दई।
अदा काॾे विया हो? अदा सां कराची वियासीं रबड़ जो एल्बम कराइण। पंहिंजो रबड़ सिंधी उन एल्बम कराइण वियासीं कराची। रईस रबड़ वारो दोस्त आहे न शफीक। रईस क्यों पे करे मुखे दोस्त मुझे छड़ाए दे मेहरबान कयो। रईस मुझो दोस्त बेकसूर आहे या सजी जाबर जी चाल आहे। मूंखां जेतिरे क़दुरु थी सघी मां तुंहिंजे दोस्त खे मदद कंदुसि। रबन तू फिक्र न कर, वॾो रईस बि अची वियो आहे। तोरो धन मुंहिंजो मतिलबु तोरो दोस्त छॾाए ॾींदो। तूं परेशान थी रबन, असां तोरा पर सदा वञूं था। रईस इहो आहे शफीक, हुकुम कयो। सूबेदार साहब, मां इन्हनि खां कुझु सुवाल पुछंदुसि, तव्हां बि ॿुधिजो ऐं ही सॼे ॻोठ वारा बि ॿुधनि। रेस तव्हां वॾा आहियो, जेको फ़ैसिलो कंदो उहो क़बूल आहे। इहा जांच करे ॾियो, छोरे धाड़नि खे पनाह ॾिनी आहे न, हे त पासे ई कोन थो। मीरल ॾे ख़बर, तव्हां धाड़ेलनि खे पनाह ॾिनी आहे, छा इहो सच आहे? रईस असां खां त पुछो न, त असां सां कहिड़ी मजबूरी हुई? तुंहिंजे मजबूरनि सां न आहियो बदल, हा या न में जवाब ॾे। हा साईं, ॾिनी आहे। अदा ये सजा जा लायकन, बाकी तव्हांजी मर्ज़ी आहे। अदा ही त हाणे सज़ा जे लाइक़ आहिनि। सूबेदार साहब, तव्हां ॿुधो न त ही धाड़ेलनि जा साथी आहिनि। मूंखे इहा ख़बर न हुई तव्हां एतिरा किरियल आहियो। पतो था गैरनि खे घर में पनाह ॾींदा। तोबा तोबा, असांखे ख़बर ई कान पई त ॻोठ में हरा रंग अचनि पिया। असां सम्झो त कूड़ा। साईं हाणे सॼी ॻाल्हि पंहिंजे हथ में अची वई अथव। जीअं वणियो तीअं कयो, लिकी लिकी कम खे पटियो। मुंहिंजो फ़ैसिलो इहो आहे त हिननि खे ॻोठ मां ई निकाली था ॾियूं। बाक़ी हिन छोरे खे तव्हां चालान करे जेल मोकिले छॾियो। बाक़ी कोर्ट सगुर हिननि खे सज़ा ॾींदी। साईं हाणे हिनखे अहिड़ा कलम थोड़ा जो कॾहिं बि सज़ा खां बची न सघंदो। खबरदार, तो छा समझो मूंखे चखमो ॾेई भॼी वेंदे? या तुंहिंजी भल आहे मरण लाइ तयार थी? असां कहिड़ो ॾोह कयो आहे? छो अची असांजे पुठियां पिया आहियो? असांजो ॾोह त ॿुधायो न। हा, हिकिड़े हिसाब सां तुंहिंजी जान बख़्शी वेंदी जे तूं पंहिंजे छोरीअ जो मूंसां निकाह करी। न रहिस, इहे वरी कीअं? इहे कोन थींदो रहिस, इहे न थींदो। थोड़ा छो थी फिटई? माठ करे अदा वॾे सां छोरी जो निकाह कर। मां मरी त सघां थी, पर तो जहिड़े वेशी सां निकाह न कंदसि। छोरी तोखे बि मौत खयो थो अते। छोरी हाणे छॾे भाग हेरस जे पोयां ईंदी न, महलनि में रहंदी आहे लिकी लिकी, सोची सुननि जे पोयां लॻी। त पोइ
मरण लाइ तयार थी। नवी दे वडेरा जाबर खान। अचो चाचा, हाणे तव्हांखे टिजण जी का ज़रूरत न आहे। अचो मूंसां गॾु। हाय हाय ये बड़ा मज़ो है। ऐसे कुर्सी दे रहा हूं। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। अस्सलाम वालेकुम। अरे वालेकुम सलाम। नौ मुसलमान थी क्या गोरे यार कुछ पता लगे। मत मूं चयो तो सा भी मूं वारो मसलो न हुजे। मसले के छॾ जो आई बुध एडा गाल बुध। अरे बाबा बुधा न बुध ते सही। अरे बुधा न अरे तू बुधी को तो बुधाई वरी की बुध न मां चङो पाद अदा बुधा रे छा चवा अदा बुधाया तो पर तू बुध ते सही। अदा मूंखे बुधा है न इदिया रईस ने पोट न थई यो वरी छा थई अफ्रीका दी जंगल जा बोलरा तो क्या पोदो या बंदूक तो मारे मां बेटी थी आजा। वालेकुम अस्सलाम। व्योरे सनवर व्यो हुकुम कयो रे सनवर खान कीअं अचण थियो आ। ये वठो ज़मानत नामो कोर्ट शफी की ज़मानत मंज़ूर करे छॾी आहे। हैरत तव्हांखे शफ़ी जो एतिरो लाचार छो थी वियो। तोखां पुछी सघंदो साहब तुंहिंजी शफी सां कहिड़ी दुश्मनी आहे। न न रेसड़ी का ॻाल्हि कान्हे साहब छो था गरीबन जी बदुआ खणो किथे गरीबन जी पिटू न लगी वञनि तव्हांखे। संतरे शफ़ी खे वठी आ। तोखे झलिया थो जाबिर खाप जी वगार वाल छॾे दे पंहिंजी ड्यूटी कर। अच पुट मां बहादुरनि जो क़दरदान आहियां। हुकुम कर नौजवान तोखे छा घुर्जे। वैसे तव्हांखे त ख़बर आहे हिन जी मंगेंदी ऐं हिन जे माइटरनि सां ॾाढी कई आहे। असां हिननि जी कहिड़ी मदद करे था सघूं। रईस ही उन्हनि खां पंहिंजी बेइज्जती जो बदिलो वठण थो चाहे। रईस मूंखे कुझु हथियार ऐं गोलियूं खपनि। मां हिननि जो सिर खणण थो चाहियां। तूं गैरतमंद आहीं। असां गैरतमंदनि जा यार आहियूं। तोखे हथियार बि ॾियूं था माण्हू बि ॾियूं था। ॿियो हुकुम कर तोखे छा घुर्जे। रईस माण्हू न खपनि के सिर्फ़ हथियार ॾियो। ॾिस त मां छा थो कयां। कमदार वञ हिनखे हथियार ॾे। हाज़िर बाबा। बाबा ये हथियार सही लिकी लिकी कम खे पटे असां वेठा आहियूं न। कमदार जी बता रहा है। हाणे असांजा दुश्मन ही मारींदो। लिकी लिकी जेकॾहिं हिन न मारिया असां पाण मारींदासीं ऐं इल्ज़ाम इन ते लॻंदो ऐं असांजा हथ बिल्कुलु साफ़ बिल्कुलु साफ़। चाचा मीरल मूंखे माफ़ करे छॾ।
मुंहिंजे करे तव्हांखे वॾी तकलीफ़ आई आहे। पुट तकलीफ़ जी ॻाल्हि तो पुछी, असांजे मथां त ॼण क़यामत कड़की पई आहे। एतिरे क़दुरु जो मुंहिंजे न्याणे बि हिनखे वठण खां इनकार करे छॾियो आहे। अदा असांजे मथां वॾेरनि ॾाढा ज़ुल्म कया आहिनि। चाचा छा नालो आहे तुंहिंजे न्याणे जो? पुट अमीर नालो अथसि, जाबिर ख़ान जे ॻोठ में रहंदो आहे। मुराद वञी ने अमीर खे त वठी आ। हा सरदार, हींअर ई वठी थो अचांसि। अचो अचो रईस जाबिर खान, ओताक में वेहो। ही तव्हांजी पंहिंजी ओताक आहे। अनवर खान, मां हिते तो वटि वेहण कोन आयो आहियां। पोइ तव्हां ख़ैर में आया आहियो? तोखे मां झलण आयो आहियां। नांग जे बिरनि में हथ न विझ। छा मतिलब जाबिर खान, मूं सम्झो न आहे। अनवर खान, तो मुंहिंजो ॿधायल माण्हू छॾायो आहे। ओ इहा ॻाल्हि आहे? सुठो न आहे कयो। तोखे कहिड़ी ख़बर त हुननि ई असांजे विच में कहिड़ा मामलात आहिनि? इहो असांजे ॻोठ जो मसइलो आहे। तव्हांखे कहिड़ी ख़बर त असांजे विच में कहिड़ियूं ॻाल्हियूं आहिनि? अच भला कमदार, तूं ई मां कचहरी कयूं। न भा, तूं मूंखां पैसा उधारा वठंदे। शफ़ीक बेगुनाह हो, हिननि मिस्किन तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो? कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ कयो, छो था ग़रीबनि जूं पिटूं खणो। इन जो मतिलबु आहे तव्हां मूंसां ऐलानी जंग था कयो। यादि रख अनवर खान, पछताईंदे, ॾाढो पछताईंदे। अचो मूंसां। नहीं तू मानी पचाईंदे, तू खाईंदे। हाँ सरदार घुरायो आहे, चारे तरफ़ तव्हां घेरे में आयो। छा ॻाल्हि आहे पुट, परेशान आहियो? त ख़ैर न आहे, ख़ैर न आहे। वैसा अमीर ऐं शफ़ीक खे धाड़ियल खणी विया आहिनि। ये धाड़ेल रईस जा यार आहिनि। तूं परेशान न थी, अलाह भली कंदो। कुझु कोन थींदो शफ़ीक खे। परेशानी त ॻाल्हि आहे न। हाणे कीअं बि करे हुनखे बचायो। रबन ख़बर आहे न, मुंहिंजे हूंदे तुंहिंजे दोस्त ने कुझु कोन थींदो। भाई धाड़ेलनि जी कई हूंदई बेल, बकरियूं तो वारे फनकार जूं बि हुन वटि हुयूं। करे हूंदी कंहिंजी बेल, हुनखे बि खणी विया। अलाए बकरियूं छॾे विया, अलाए कीअं खपायां सही। कमदार, तूं बि रबन जे बकरियुनि जे पोयां पियो आई। एस तो तुंहिंजी ज़िंदगी विञाए छॾी, मूं बकरियूं विञाई छा आहे।
सरदार ही आमिर। तो माना इहो आमिर कर ख़बर खानो केचो घुरायो अथई। मुंहिंजे करे तो हिननि ते इल्ज़ाम ॾिनो आहे न। ये छोकरी कल भी मुझी भेण हुई ऐं अॼु भी मुझी भेण आहे। मूंखे माफ़ करे छॾियो। ऐं ॾाढो ग़लति हुउसि। अमीर तोखे असां केतिरो सम्झायोसीं पर तो असांजी हिक बि कोन ॿुधी। हाणे ॾिठई पंहिंजे अखियुनि सां त असुलु माजरो छा आहे। ऐं असां ग़लति न आहियूं ऐं हीअ सभु कुझु असां मजबूरी में कयो आहे। तव्हां सभु मूंखे माफ़ करे छॾियो। ऐं ॾाढो ग़लति हुउसि, ॾाढो ग़लति हुउसि। हीअ तव्हां सभिनी खां माफ़ी पियो वठे, हाणे तव्हां बि माफ़ करे छॾियोसि न। हीअ पशेमान आहे। ठीकु आहे पुट, तोखे पंहिंजी ग़लतीअ जो अहसासु थियो। असां सभिनी तोखे माफ़ कयो। ही आहे ॾाढ हठ ज़ुल्म ऐं वॾाई जो अंजाम। शफ़ीक खान उधाड़ेल जो सहारो वठी पंहिंजे दुश्मन जाबिर खान जो पूरो वजूद मिटीअ में मिलाए छॾियो। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। माण्हू तूं आहीं भलो, माण्हू तूं आहीं भलो, क़िस्मत सां आहीं मिलियो। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। ॾाढो तो यार बणी जॾहिं तो दीदूं खणी। माण्हू तूं आहीं भलो, माण्हू तूं आहीं भलो, क़िस्मत सां आहीं मिलियो। ॾाढो तो यार